जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। त चला आगू बढ़थन अउ आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। आप मन कई कलाकार मन ला बांसुरी बजात हुए कई बार देखे होहा, लेकिन का कभू आप मन कोनो कलाकार ला नाक से बांसुरी बजात देखे हा? हमन बात करत हन बेमेतरा जिला के ग्राम सलधा के रहइया राम नारायण तिवारी के, जेन मुंह के बजाय अपन नाक से बांसुरी बजाथे। ये अद्भुत हुनर के धनी राम नारायण छत्तीसगढ़ी के अलावा हिंदी गीत के धुन ल सुरीला तरीका म सजाथे अउ लोगन ओला सुनत रहिथे। राम नारायण तिवारी बताथे के ओहा अक्सर लोगन के मुंह से बांसुरी बजात देखिस। ओहा सोचिस के कुछ अलग करे जाए अउ वो नाक ले बांसुरी बजाए के प्रैक्टिस शुरू करिस। लगभग 3 बछर के अथक मेहनत के बाद ओहा नाक से बांसुरी बजाना शुरू कर दिहिस। ओ ये भी बताइस के नाक से बांसुरी बजाए बर कोनो गुरु के सहारा नइ लिहिस। ओहा खुद एखर बर लगातार मेहनत करत रहिस अउ पाछू 10 बछर से बांसुरी बजात हे। रामनारायण तिवारी अपन कला म अतका पारंगत हो चुके हे के ओहा साइकिल चलात-चलात घलो बांसुरी बजा लेथे। जिला प्रशासन अउ राज्य शासन अइसे कला ला अवइया पीढ़ी तक पहुंचाए बर अब तक कोनो पहल नइ करे हे अउ न ही कोनो प्रकार के कोई सहायता लाइन से कोई संपर्क करे गए हे। रामनारायण के कहना हे के अगर कोई ये कला ला सीखना चाहत हे, त ओहा अवश्य लोगन ला सिखाही। मेरे को बांसुरी बजाते हुए करीबन 10-15 साल हो गया है। लोग मुंह से बजाते थे, तो मैं सोचा कि मैं नाक से बजा कर देखूं, क्योंकि हवा ही का खेल होगा। ऐसा करके मैं प्रैक्टिस चालू कर दिया, नाक ही से बजाना चालू किया मैं। और जो कुछ भी है आपके सामने है, जो भी प्रस्तुति है, जैसा भी है। कितना मेहनत लगा इसको सीखने में? इसमें ऐसा है, मेहनत तो लगता ही है, कम से कम 2-3 साल लग गया मेरे को मेहनत। जी हाँ, सीखने में। कोई मेरा गुरु तो नहीं है, किसी को देखा भी नहीं था मैं ऐसे बजाते हुए। ऑटोमेटिक अपने मन से ऐसा लगाया कि नहीं, मैं नाक से ज़रा देखूँ, ऐसा करके। तो जो कुछ भी है आपके सामने है।